Hello. Hello. प्यारे भाइयो, आपणे सत्तरमाळ नगर निवासी माईती एक आत्मा चलेगो, जेन आज 12 दन वेगे, सवार 13वो दन छ। जगद्गुरु सेवाभायान विनंती करेवाळ छा की जगद्गुरु सेवाभाया, तार सामू एक आत्मा आयो छू, तिरकालेर माई शांती द। जाधव परिवारे पर दुःखेरो डोंगर कोसळो छ प्रभु, वो जाधव परिवारेन दुःखे माईती सावरन द, सावरन करे शक्ती द। तांडेर नायक कारभारी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पटल्या, तंटामुक्ती अध्यक्ष, कर्मचारी वर्ग, तरुण वर्ग, विद्यार्थी वर्ग, शेतकरी वर्ग, बालगोपाल तरुण वर्ग, महिला मंडळ, पुरुष मंडळ, हमारी याडीरो सजनीबाई हरसिंग जाधव, इंदून आज 12 दन वेगे। जसो एकांदी बाई छादळार माई ज्यार आच करच, घऊ आच करच, अन पटकेशी वोन काकरा दिसावच, पटकेशी काकरा विणताणी फेक दच। वशी अतरा ज्यारे माईती एक काकरा कोर विणलेगो। याजसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवट कत मनक्यारो गोड वेजाणू। असे तराती हमार कार्य घडन लायवाळ उंदूर सुपुत्र हरसिंग नुरा जाधव पोलीस पाटील। देवराव हरसिंग जाधव, जिल्हा अध्यक्ष विमुक्त भटक्या जाती और सुधार भावराव हरसिंग जाधव, पोलीस पाटील उपाध्यक्ष, सुधाकर हरसिंग जाधव। हॅलो। कमलाबाई, कमलाबाई राठोड, मारवाडी तांडा, विमलाबाई आडे, जिल्हा परिषद सदस्य सिंगरवाडी, प्रमिलाबाई राठोड खेड, निर्मलाबाई विजय चव्हाण हनवत खेड। वा, सुंदर असो परिवार छ। पुरे व्यक्तिमत्व ले सरीको छ। हम काई केवाळ छा भिया। हावनी। तमार कंती तो हम लेन चाय खरी वाते। वा, वा, वा। असे घराणे माईती एक हमारी याडी चलेगी, वो याडीन आत्मान तिरकाल शांती मळणू करता हम से उपस्थित छा। पंचक्रोशी माईती आये श्रोतेजन मंडळ, कोई मारवाडी तांडेर छ, कोई मांजर जवळार छ, आखा तालुका परिसरेर माईर येत सेवन आपण 16 सगासेण भाई गणगोत हजर छ। अतरा बोलन मार छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करेवाळो छू। बोलो सेवालाल महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। राजाधिराज सद्गुरु श्री अनिरुद्ध भगवान की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। आज की आनंद की जय। सगुण पालाचरे वास करेवाळ आदिमाया शक्ती। वा, वा, वा। सारी दुनियार बोजा आठवाळ तू छी, सत्येरो गाडा धकाळ तू छी, पापीरो खंडन करेवाळ तू छी, याडी सद्भक्तीन वाट वतावाळ तू छी। वा, वा। दागणराज गणपती, काम लागू दे स्तुती, हर हर महादेव पार्वती। शाबास। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वा, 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 वा। ओम नमो ज्याध्याय। वेद प्रतिपाद्याय। जय जय संस्वाध्याय। आत्मरूपा। आत्मरूपा। शाबास। साधु, संत, ऋषी, मुनी आत्मान वंदन किदे। आत्मरूपा। हावनी। कहा? कार? तू एक देवेर अंश छी। जरूर। तू एक भगवंतेर अंश छी। हवा, हवा। अन तू आत्मा राम वेन आयो छी। हा, हा। पण कळरो कोनी, कळरो। कोनी। करन संत को, तू आहे तुजपाशी, परी तू जागा चुकलासी, जागा चुक लासी। मारे काळजेरो सेवा तो रे। मारे काळजेरो सेवादास। सिरे घटेम कररो वास। घटे घटेम कररो वास, घटे घटेम कररो वास। अन वो जगद्गुरु सेवा भाया 1.25 लाख हातेर पागडीर माई, 1.25 हात पागडीरे माई। वा, वा, वा। पागडी बांधन बेटो छ। हा, हा। 1.25 हात हाडका मातेरो छ। जरूर। मोटरसायकल चलायेनी आपण, मोटरसायकल। हावनी। मोटरसायकल मुंडी मत चाबी घालेनी? का केम घाले? मुंडी मत घालेन। जन इंडिकेटर लागे। हा। जन लाईट लागो। शाबास। जन एक्सलेटर लागो। हावनी। जन गाडी वेग लागो। जन हरण वाजो। जन हरण वाजो। वा, वा, वा। हा। हा। जो गाडी सेवा भाया समाळ मेलो। जरूर रे। गाडी। हा वा। लाईट। हा। काचे। शाबास। सिग्नल। वा, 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 वा। करन? काई रे? मारे काळजेरो सेवादास। घटे घटेम कररो वास, घटे घटेम कररो। मारे काळजेरो सेवादास। मारे काळजेरो सेवादास। अनंत युगेती देख रे जातोने। लाभो कोनी तू संत मुनीने। के पाछे बार बड़ा विश्वास सजा दे। मारे काळजेरो सेवादास सजा दे। अब्बे ताणी केनी लाभो कोनी। हा, हा। पण एक मर्यामान लाभो कचू। शाबास। एक जगदंबान लाभो कचू। लाभो, लाभो। अन वो जगदंबा हा, हा। ओर लारो लिदी कछ। शाबास रे। पण वतच छ। हावनी। कनच छ निवाडी ब्या। हावनी। कनच छ। वा, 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 वा। पण हा, हा। भेट करावाळ सद्गुरु रच, सद्गुरु रच। मारे काळजेरो सेवादास। मारे काळजेरो सेवादास। लोभा मोहेर माई जीव भंडारो से। माया जाळे मारी मागुदारो से। कते सितार करुणी सजा दे। मारे काळजेरो सेवादास सजा दे। जेसा उदयभान पवार, रेवाळ हनवत खेडा, इंदूर समती 50 रुपयारो बहुमान हियो, धन्यवाद। बेटी मन समती आशीर्वाद। वा। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। पछ केम आटकरो आबालानी महाराज के चित्रो कसेरो छ? हा, वो चित्रो जते ताणी निकळेनी, वते ताणी ओर भेट वेनी, भेट। माया जाळेर माई जीव फंदारो ते। लोभे मोहेरे जाळेम गुतारो ते। के पा के पा करा विसावा सजा दे। काळजेरो सेवादास सजा दे। तडफडारो छू। जीव। जीव। हा। हॅलो। भारी मोठ कला छ। हावनी। अन वो माया मोयेरे जाळेर माई पडोरो छ। वा, वा। अन वो केरो छ। काई रे? हात पकड। हा। हात पकड जोगी, झटको मार। शाबास। तारे चरणेम लेस, यानी तारे चरणेम लेस। हावनी। जीव आत्मा केरो छ। वा, वा, वा। परमात्मान केरो छ। हवा, हवा। प्रभु, आहा। माया जाळेरे माई, लोभेरे माई, अंत काळेरे माई, म गुतारो छु, आणि ये लोक मन छोडरे कोनी, पण तार ताणी आऊ केरो छु, पण आयेन रस्ता लाभेनी, आयेन रस्ता। लाभेनी। आणि आयेरो रस्ता जर लाभतो ये तो सद्गुरु कन लाभ, सद्गुरु कन। लाभे। अरे, मारे कळा दे रो सेवा दो सगा दे। सेवा कर रो। कळा दे रो सेवा दो सगा दे। सेवा कर रो। काम करो वजी मत माझ्यारे। बोल, बोल, बोल। आबी आरेच प्रभु मन लारे लारे। वा भाई वा। ओ करण लगाव तारो द्याव सगा दे। रो सेवा दो सगा दे। काम, क्रोध, मद, मच्छर। वा, वा। दाबी आरेच प्रभु मन लार लार। हा, हा। ढेर लगाऊ केरो छु ध्यास। घटे घटेम कररो वास। घटे घटेम कररो वास, घटे घटेम कररो वास। पण हा। ये पर काळेर उडी पडेवाळ छ। शाबास। जो हमारी याडी काळेर उडी पडी। काळाची उडी पडेल बा जेव्हा आणि सोडविना तेव्हा बाप। माय बाप। हा। कोई छडायवाळ छेनी। छडाय नी। कोई छडायवाळ छेनी। छडायवाळ छेनी। शाबास। आणि छडायवाळ छेनी करतानी सद्गुरु संगत चावच। हा। सद्गुरु सारिका असता पाठी राखा. इतराचा लेखा कोण जाणे. इतराचा लेखा कोण जाणे. हावनी। अबे एक डोकरी। हा। हॅलो। डोकरा गुजरगो। वा, वा। डोकरी रेगी। हावनी। अन बेटा जको चौकीदार। हा। बेटा? चौकीदार। चौकीदार। शाबास। का बोलरो छु? कार? स्वार्थ काई करच। हा। अन परमार्थ काई करच। शाबास रे। परमार्थ मनक्यान कत लेजान खडो करच। वा, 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 वा। अन स्वार्थ मनक्यान कत लेजान ताणी गारदच। हा। ए पर एक छोटोसो दृष्टांत करन चालू विषय समोर आलो छु। जरूर। एक डोकरी। हावनी। बुढ भस वेगी। वेगी, वेगी। वे जायेर बाद। आहा। अब ऊ थुकेला, उलटी नाकेला। हाव, हाव। सुंदर सोनेसरी फरशी खराब करेला। वा। ऊ पटो कोनी बोडी। आहा। ऊ पटो कोनी? बोडीन। बोडीन पटो कोनी। शाबास। चौकीदार साहेब आयो। आयो रे। काई साहेब? हा। तार मित्र आवच के लागो। वा, वा। भेटेन तोन। हावनी। तार घर देखेन। वा। घर देखेन आवच अन तार डोकरी जको थुक थुकन सारी फरशी भर नाकच। खराब कररी छ। खराब कर नाकच। वा। काई करणू के लागो। हावनी। येन ले जान झुपडी मेल्या के लागो। हा। खेतेम झुपडी र। हाव। हाव, ये परच विषय। हावनी। खेतेम झुपडी छ। वा, वा, वा। आणि झुपडीम ले जान मेल्या। मेल्या, मेल्या। आणि येर परोच काळो करिया के लागो। हा। अब छोरा लेगो। लेगो, लेगो रे। झुपडीम बसारी आयो। हा। झुपडीम बसारी आयो। बसारी आयो। शाबास। पण छोरा भुलगो अंगारे डब्बी। घर। घर। हा। आणि याडीन मेल्या झुपडीम अन याडीन के लागो, या तार बाटी रेगीच घर, बाटी बांधन आऊचू, बाटी बांधन। आऊचू। बाटीर निमतेती गोन डोकरी सारू डब्बी सळगायन लायो झुपडी। हा। जी छोरा काई करच करतानी डोकरी उतरीन लिंबेर झाडेर शिंडाप चढन बेटी वेरी। बेसगी डोकरी। लिंबेर झाडेर शिंडाप बेटी वेरी। हा। अब छोरान वाटो डोकरी माई छ। हावनी। छोरान वाटो डोकरी झुपडीम छ। झुपडीम छ। शाबास। अभी भोळे भरास लारती झुपडी चेता नाको। हा, निकळे आयो। घरेन चलेगो। शाबास रे। आणि ऊ जको रातभर झुपडी लिंबेर झाडे बेटी वेगी। वा, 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 वा। पण योगायोग असो आगो, तांडेम चोरी वेगी। चोरी। तीन चोर चोरी कर नाखे। हा, हा। आणि तीन चोर चोरी करन ताणी हिस्सा पाडे सारू जे काई डोकरी लिंबेर झाडे बेटी ती वो झाडे हिस्सा पाडरे। वा। हिस्सा पाडरे, ई छोरा कच ई हिस्सो मारो। ऊ कच ऊ हिस्सो मारो। ऊ कच ऊ हिस्सो मारो। वा, वा, वा। ऊ कच ऊ हिस्सो मारो। हा। ऊचेती गट गट डोळा हलाई। हा। तमार तीनीर तीन हिस्सा वेगे के लागो, मारो चौथो हिस्सो कत, चौथो हिस्सो। कते छ? कुण छ करन ताणी पूरो माल सीधो सामुग्री छोड दिने। अन भडके। भडके। वा। डोकरी उतरी। हावनी। से माल मुद्दो एक जाग कीदी। शाबास। माथे गटडी लीदी। हा। बेटा बोडी घरेम सुदेन आती वचा जाणताणी, आधी रात जाणताणी खटकाई दरवाजा। हा। छोरा कच बापू कुण छ ई? कुण छ? डोकरी कच बेटा, म तारी याडी छु। हावनी। बापू मरगो याडी, तोन तो आबत चेताना आयतो म। वा। तोन आबत सळगाना आयतो। हवा, हवा। जन बोडी। वा। कुणसो सुदो देख। हा। दरवाजार फट्टा माईन देख। हाव, हाव। ओर पग ओळे सोळे छ काई देख। देख, देख। तार याडी छ काई देख। हा। नी तो भूतडी बणन आई तो काई किया। काई किया। जना डोकरी बोली, बेटा। हाव। म ढेर झुपडीन पकडन गीती। गीती ढेर। झाळे झाळेती, झाळे झाळेती गीती। हवनी। पण तार बाप मन भेटो। हा। अन तार बाप आसो लकडावट के लागो, स्वर्गीय। आंगेती। अन मार एकले छोरान छोडन तू कत आईची, हाई माल मुदो लेजो पण तू होटो जो। होटो जो, आता आजो मत। बोडी निस्ता जळ कुकडी नाई जाई। हा। का बोल रो छु? वा, वा। स्वार्थ कत गाड छ, हा, वा। परमार्थ कत खडो कर छ। शाबास रे। बोडी आवगी, हा, वा। अवजार बाद सीधो सामुग्री लेलदी, वा, वा, वा। सोनो नानो लेलदी। लेलदी। अन येई बोडीरी याडीन बाप जामेल ते। हा। उच। उच। अभी डोकरा के मेलो नी? हवनी। तार बाप मन भेटो। हा। सोनो नानो दिनो। शाबास। मार एकले छोरान छोडन कसेन आई तू? वा, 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 वा। करतानी तारा पात्रा सोनो नानो दे मेलो छ। वा। पच बोडीन वाटो माऊ। हा। मार बी याडी बाप जामेले छ। हावनी। तोन भेटे छ काई? वा, वा, वा। जना सासू के लाग, हाव बेटा। तार बाप तो संडास उलटीम घायल छ। तोन बोले। तार याडीन कोरोना वेरो छ, तोन जल्दी बोलेन बलाये छ। वा, वा, वा। जना ई की, मा तू कू काई गीती के लागो? हा। म के लागो, झुपडीर झाळ जतरी उच निकळी ती का, झुपडीर धुयन पकड पकडन गीती। धुयन पकडन उच गीती के लागो। पच म केती जायू। तू बी हनू जो। तोन एक मोटस कडबार वळाई देखणू लागी। ऊपर तोन सवारणू लागी। वो वळाईन फुकणू लागी। वा, वा, वा। अन पच तू जाईस के लागो। धुवाडेन पकडन जाईस। अभी चल लेगो, वळाई बसार दिनो, फुक फाक करन घर डिगर्या। एक दन वेगे, दी दन वेगे, तीन दन वेगे। हा, होटो काई फरी कोनी। होटो काई फरी कोनी। छोरा पूछो, या। या। तू तो चालतू चालतू 2-3 घंटार माई होटो डिगरी आई। वते ती। वते ती। हाव। पण मार राणीन के लागो, दी दन वेगे, तीन दन वेगे, होटो का कोनी फरी? जना डोकरी कच। बेटा। बेटा, हा, हा। वत गेच कोळ आबे ताणी होटो कुण कुण आयच, होटो कुण कुण आयच। करन भजन कच। काई? कुडी केरी आत्मान चालो काई रे निरगुणिया। ई कुडी आत्मारो संबंध छ। हा। आणि हुण्या हुण्या निकळच। शाबास। आता फास्ट निकळे नी। हा, हा। हा। वा, वा। ये आवच। हावनी। हातीर पगेती। शाबास। पण जावच किडीर पगेती। हाण्या, हाण्या, हाण्या। वा, वा, वा। निकळो। निकळे, हा। जना कुडी लार कुंबडी मारी। कुडी कच आत्मान चालो काई रे। निर्गुणिया। निर्गुणिया, हाण्या, हाण्या, हाण्या। हाण्या। कुडी कच आत्मान चालो काई रे निर्गुणिया। कुडी कच आत्मान चालो काई रे निर्गुणिया। Hello, hello. कुडी आत्मारो एक नेमीरो संबंध। पत्नीरो लिदे दयानंद। तारे नामेरो मन लगा देनी गंध। तारे बिना मन छे दयानंद। मन छोड मत दुनिया दयानिया रे निर्गुणी। कुडी कच आत्मान चालो काई रे निर्गुणी। कुडी आत्मारो देख नेमीरो संबंध। पति पत्नीरो वो तो लिदे दयानंद। तारे नामेरो मन लगा मेनी गंध। तारे बिना मन छे दयानंद। मन छोड मत दो सगा सरिया रे निर्गुण। कुडी कच आत्मान चालो काई रे निर्गुण। हे प्रभु, हा। तार नामेर म गंध लगा मेली। वा, वा, वा। अन तू आज मन छोडन जारो छी। हवनी। हो? शाबास। तारे बिना आनंद मन छेनी रे। छेनी, छेनी रे। तारे बिना आनंद छेनी। आनंद छेनी। वा, वा, वा। पण हाव। चिठी आवजाव बापू। जरूर। वन रुकेन जमेनी। आहा। हाव? वा। आत्मा एक देवेर अंश। जरूर है। आत्मा एक परमात्मारो अंश। हाव, हाव। आणि अंश, हाव, अंश अंशेर माई जान मळेवाळो छ। जरूर है। जना लार हमनेन तेरी करणू लागेवाळो छ। शाबास। कारण काई? मारे काळजेरो सेवा साचा। मारे काळजेरो सेवा साचा। रोमे रोमे मारी फरादारी। अब केरो करू। माया बड़ी चोरटी। हा। फांस ले बैठी गांठ। वा, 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 वा। निरगस तन में साधु पड़े, कबीरा गए काट, कबीरा गए काट। साधु संतेरो संग करा। वा, वा, वा। मायारो थोड़सो कासरो कमी हुई है। हावनी। साधु संतेरो जर संग न भी भया। शाबास। माया झपटन ले जाय, झपटन ले जाय। हा, इंदून समाळायची, इंदून समाळ। ज्ञान वैराग्य विवेक विचारे। धर्मार्थे माई करिय कदर। असे लोक लगावो ध्यास। परमार्थ सारू काई करू लागे? परमार्थ। हा। परमार्थ। वा, वा। स्वार्थ आणि परमार्थ जो परेच्या पलीकडे, हा, त्याची जो भक्ती करेल ना, शाबास। त्याला परमार्थ साधेल। शाबास रे। हा। हावनी। पछ काई? ज्ञान, वैराग्य, विवेक, विचार, आनंद, बोध। वा, वा, वा। दया, क्षमा, शांती तेथे देवाची वस्ती। हाव। हा। वा। ये गणेती रिया तो आपणेन सफल व्या, सफल। मारे काळजेरो सेवा। काळजेरो सेवा। शब्द विषय। गंधनादर दोन किडा खाताय। पाच फडीरो डोम्या नाक छ पुण्यार माई। हा। देखो। वा, वा, वा। कतरा लोकूर तावडी माईती येन छडावू लाग्याळो। हावनी। येन घणे लोकूर तावडी माईती छडावू लाग्याळो। हाव, हाव। अन अतरा लोकूर तावडी माईती छडा, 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 वेगळो करू लाग्याळो। शाबास। झालं का? हा। दुधेमच घी छ न घीयेमच दूध छ। जरूर। पण कतरा प्रकार करू लागच महाराज। हावनी। हा। वा। दूध काढणो, हा। वन जमाणो, शाबास। वर दही करणो, वा, वा, वन झळणी घालणो, हा। वन हलाणो, वर जामण करणो, हा, आणि वरे माईती निकाळणो। मंथोनी नवनीता। तैसे घे अनंता। आणि वाया व्यर्थ गता सांडी मार्ग, सांडी। मार्ग। रूप रस विषय गंध। अतरा छोडतानी लगा लिदो छंद। वरो फसवा करा लिदो धावा सदा। येर माई आजी विषय छ। हा। रूप छ, हा। रस छ, स्पर्श छ, गंध। गंध छ। वा। पाचवं, रूप, रस। रस, स्पर्श, गंध, शब्द। शब्द। हा। ये पाच छ। हावनी। आणि ये पाच फडी डोम्या नाग बेटे छ। येर माई। ई पाच फडीरो डोम्या नाग। डोम्या नाग बेटो छ आजी येर माई। येर माई। इंदून आवरण सावरण करिया। आहा। तो वरताणी जायवाळ छा महाराज। वा, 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 वा। सोपा छेनी भक्ती, अनिल महाराज को। हावनी। भक्ति किसी की हाथ नहीं लगती। शाबास। भक्ती छेनी साधी भोळी। आऊ सुळे परेर पोळी। सुळे परेर पोळी, सुळे परेरी पोळी। साप काटो झेंडू फुटो, साप काटो झेंडू फुटो। मारो भाई रे मने, बचेरी दवाई कोई दोसो काई। साप काटो झेंडू फुटो मारो भाई रे मने। फुटो। झेंडू फुटो। मरो भाई रे। मरो भाई रे। मन बचेरी मन बचेरी दवाई कोई दोछो काई, कोई दोछो। काई। हा। वा, वा। येरे माईती अलिप्त जन वेजाय नी। हा बा। जन निर्मळ काया वेजाव छ। वा, वा, वा। जन अनिल महाराज के। काई? एखादी गदळे पाणी पूर छ। वा, वा, वा। अन गदळो पाणी पूर फुरसन उंचेती वेतो आवच भिया। अन जुजु पाणी कमी कमी वेतो जावच, जुजु पाणी कमी कमी वेतो जावच, जुजु फुरसन काटे पातो आवच, काटे पातो। आवे। तू सत्संग करंतानी। हा बा। इथून कधीतरी एक एक काठे मुराणू लागच, जन संतेर भेट वच, संतेर भेट। साप काढो झेंडू फुटो, मारो भाई रे, झेंडू फुटो। विजय तारे लागो आती। सावला जागे ती देख दुनियाने। ए निसोड़े काढो वो रुटो भाई रे हमारे। साप काढो झेंडू फुटो मारो भाई। रूप। हा। हाई किडा, हाई लाईट छ। वा, वा, वा। ये लाईटेनी किडा दिकारोच। हावनी। लाईट किडान देखरोच। देखरो, देखरो। अन किडा लाईटेन देखरोच। हावनी। लाईटेन किडा देखरोच। हा। किडा लाईटेन देखरोच। शाबास। पण किडान काई वाटरोच? काई? सुंदर रूप छ। हाव। सुंदर रूप छ। वा, वा, वा। करन किडा लाईटे झपट माररोच। हाव। झपट माररोच। हा, हा। पण टक्कर खालेन हेट पडरोच, हेट पड रोच। साप काढो झेंडू फुटो मारो भाई रे हमारे। साप काढो झेंडू फुटो मारो भाई रे हमारे। राजा विषय ते कला गो माचळी रे। माचळी तो चली जारी सपोळ्या गळे रे। वो गळे माई माचळी आवाज गाई रे हमारे। साप काढो झेंडू फुटो मारो भाई रे। रस विषय माचळीन लागो। हा। रस विषय माचळीन लागो। माचळीन लागो। शाबास। पण ठालो गळ फेके। हा। माचळी गळी कोनी महाराज। कोनी र। वन कळच येर माई काई छेनी। शाबास। माचळीन कळच येर माई काई छेनी। हावनी। माचळीन कळरोची ठालो गळ छ। वा, वा, वा। वोन कळरो छ। हा। पण आपणेन करा करेवाळो। वा। आपणेन बी विचार करणो लागेवाळो। अरे वा। आणि आपण जर ताणी विचार करेवाळ कोनी नी, हा। वते ताणी ये विषय माईती लब्ध भार पडेवाळ कोनी, पडेवाळ। कोनी। पच काई किदे? हा। ठालो गळा डाया मा फेक दिले सारे। माचळी गळेनी वो ठाले गळेने। आप सपोळ्या पोळ्या तारी फेको भाई रे हो। साप काढो झेंडू फुटो मारो भाई रे। ठाले गळेन आय काई? वा। हा, हा। हा, हा। ओन साप सपोळ्या लाणू। जरूर। ओन साप सपोळ्यान आधो करणू। हा। वो गळेम परोळू। शाबास। लकडी बार दोरा बांधणू। वा, वा, वा। दोरा बार गळ बांधणू। हा। अन पच डायाम फेकणू। वा। अन पच माचळी ओन गळेन आवच। जरूर। तरी आधो साप सपोळ्यावान बचायरोच करच। हा, माचळीन कचू। माचळीन कच। हावनी। ए मासी। मत आ, मत आ मेरे लिए। मत आ, मत आ के लागो मेरे लिए। वा, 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 वा। मैं आधा हुआ हूँ तेरे लिए। आहा। लेकिन ऊपर भी खड़ा है तेरे लिए, ऊपर भी खड़ा है तेरे लिए। ये 3.5 हातेर माचळीन। वा, वा, वा। एक दन काळ रूपी गळ पडेवाळो छ। हा, वा। अन काळ रूपी गळ घालन ताणी डोरन ले जावळो छ रे भडा। वा, वा, वा। करन ताणी थोडा संतेर विषय समजावा, हा, वा। परमार्थेर विषय समजावा। शाबास। परमार्थ ज्याचं आचरण शुद्ध असतो तो संत असतो। जरूर। संत आचरण, हा। संत आचरण। वा। हा, ओर आचरण देख लीजे। हा, हा। तो मनक्या वा। शुद्ध वेजा, शुद्ध वेजा। वेजा। शब्द विषयात कला बुहारी रे। वाघरी घाल मेलो, वाघर घाले रे। साप काढो झेंडू फुटो मारो भाई रे। शब्द रूप, शब्द विषय। हा। हरणीन लागो। काने पडते बरोबर। वा, वा, वा। वाघरी फाशीम पडच वो। हावनी। टाइम वेगो। हा, पण काई विषय तमारो? आज स्टेज छोडेवाळो कोनी। आहा। तेज मोटो ढेर। आज कोई विचार करो मत। हा। स्टेज छोडेर बी आज स्टेज छोडेर कोनी। आहा। तेजे परच भजन वेवाळो छ। हाव नी। सुंदर असो अनिल महाराज भजन कररो छ। वा। अन भजने बरोबर भजन वेजावळो छ। शाबास। कारण साप काटो। हा बे। झेंडू फुटो। मरो भाई रे। मरो भाई रे। मन बचेर दवाई। येन बचेर दवाई कोई दोछो काई, दोछो काई? पारधी जको पिला पकड लिदो। हा। लाई पकडे सारू, लाई पिला पकडो। हाव नी। पण लाई केरी पिलान? काई? हुशार ना बेटा हो। हुशार है ना। पिलान घोर परगो। हा। याडी की कोनी केलागो अतरा दन, अचानक कुकाई के दिनी। हाव नी। हुशार रेना का केरीच केलागो याडी आपणेन। पण याडी का केची? का? पारधी आएगा। फंसा डालेगा। पकड़ के ले जाएगा। हाँ, सीटी बजाएगा। हुशार रेना। हुशार रेच केलागो। वा, वा, वा। जो एक दन हाव नी। बिगर बाणाचा, बिगर भाटाचा शिकार केली त्या पारध्याने। पारध्याने। मारी याडीर शिकार वेगी भिया। हा, वेगी र। मारी याडीर शिकार वेगी। वेगी, वेगी। कोण काळ रूपी बाण लागो। हाव नी। हम शिकार जर किदे, हा, तो शिकारी शिकार मारन भाटा जर पाड लिदे तो आंगेर सस्यान जर मारे तो वन जखम वच। ओरो घाव वे जाव। वन लोई निकळच। हाव, हाव। ओर घाव वच। शाबास। ओर वळखल वच। आहा। पण ये याडीन बाण लागो, एर कती लोई निकळो कोनी। कती घाव हुयो कोनी। कती घाव हुयो कोनी, गुमडी हुई कोनी, वळखन कोनी हुई। वा, वा, वा। काळाची उडी पडेल वा जेव्हा सोडविना तेव्हा मायबाप। शाबास। हा, ऊ काळेरो बाण, हा, आपणेन तमनेन हमनेन सेन लागेवाळो छ। वा, वा। कारण काई? सावधान रेजो रे। काळ एका दन केवाळो छ। सावधान रेजो रे। सावधान रेजो रे। सावधान, सावधान, जरी अवधान ऐकिले किजे, वा, वा, वा। मग सर्व सुखासी पात्र होईजे। हा। हे प्रतीत नृत्य माझे उघड ऐका। शाबास। अर्जुना, आहा। झड झडोनी वाहिलानी। वा, वा, वा। भक्तीच्या पाठीला। हाव नी। श्रीकृष्ण भगवान अतरा वेळ घालो। शाबास रे। उद्धवेन को। हाव। उद्धवेन केता केता अर्जुनेन फायदो मळो। मळो, मळो। अर्जुना। अबे। झड झडोनी वाहिलानी। हा। या भक्तीच्या पाठीला। शाबास। झडझडोनी वाहिलानी म्हणजे झडकार। हाव नी। काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार, पाच विषय। वा। काई काई छ जको चक झडकार ना। आहा। आणि एक ध्यास मार सामू रकाड। वा, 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 आणि, वा, एके ध्यासेती मार सामू आजो, मार सामू आजो। सावधान रेजो रे, काळे सावधान रे। सावधान रेजो रे। बडे बडे दो अडी ततले। रावला तले केरी मलाल लागे। भाई वा। आसो दरारी दोरे। सावधान रेजो। आणि रे धनुष्य मारीन रावणा। वा, वा, वा। लंका बिभीषणा देईन मी। शाबास रे। करा को? हा। याडीर पेटेम को महाराज। को, को। याडीर पेटेम को। शाबास। राम जनक कौशल्यार पेटेम रेगो, कौशल्यार दन टळगे। हाव, हाव। दन भरती भरागे। शाबास रे। जन राम याडीर पेटे माईती बुंबडी मारो। हावनी। आणि रे धनुष्य मारीन रावणा। आहा। लंका बिभीषणा देईन मी। हाव। पेटे माईर वात। शाबास। करण महाराज जन को गर्भाचरण। हावनी। गर्भार धारणा। जरूर। काई खाणू लागच, काई पिणू लागच। हावनी। राम बणाय सारू काई खाणू लागच। वा, वा, वा। लक्ष्मण बणाय सारू काई खाणू लागच। हाव। ये हमार संस्कृतीरी वाते हम भूलगे छा बाबू। जरूर। करण काई? सावधान रेजो। सावधान रेजो। छोडो कोनी ब्रह्मा, छोडो कोनी विष्णू। हा। विष्णू दळीला। दळीला। महादेव दळीला। वा, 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 वा। आखा ब्रह्मांड दळीला मी। शाबास। ओन कच मोत। हावनी। अन ओन कच मरण। वा, वा, वा। हाई मरण केनी छोडेवाळो कोनी। कोनी, कोनी। कारण अतरा बोलन थानी। हा। मारे दी शब्देन, मारे सजना भाईरे चरणे पर दी शब्देर पुष्पांजली मनोगत व्यक्त करतानी मार दी शब्देन पूर्ण विराम करेवाळो छु। आजो, आजो। भाया गोबरा दिरे, आजो। पामणो आजो। वसती मा पधारो आजो। कोण आये ना कतारी केळा। अरे सेवा भाव आजो, अरे। जय सेवालाल, जय ईश्वर, जय बंजारा, जय गोर, जय नायक साहेब।